चली पवन तो रोकी कौन। सही बात रहुआ सब जानतानी। पावर स्टार पवन सिंह जहाँ चले ले ओजा केहू सामने ना आवेला। सुबेरे एगो गाना रिलीज भहुए, आई हो दादा कैसन पियवा के चरित्र बा 2.0 यानी टू रिलीज जब भहुए वेब म्यूजिक से, तो हमनी के सबसे पहले वीडियो बना कर लोग बतैले रही सो कि गाना जौन बा की बहुत ही बेहतरीन बा। एक गाना के आशीर्वाद प्यार दुलार रहुआ सबके मिले के चाहिए। आ एकदम फाइनली ये बार तकले 7-8 घंटा में जनता जनार्दन इतना ज्यादा वो गाना के प्यार दिले बा, इतना ज्यादा प्यार मिल रहा बा कि बता दी कि भैया वो गाना अभी 1 नंबर पर ट्रेंड कर रहा बा। आ म्यूजिक सेक्शन में 2 नंबर पर ट्रेंड कर रहा बा का भैया। आ गाना जब ट्रेंडिंग में वेब म्यूजिक पाइल बा तो पूरा एकदम विरोधी लोग के हवा पूरा खराब बा। हवा खराब के संगे संगे दासा भी खराब हो गई बा। काहे कि पावर स्टार पवन सिंह बड़ा एकदम अपना रोल में बढ़े आ एकदम माने एक्टिव बढ़े। पक्का कहें भैया रहुआ ए बेरा भोजपुरी में केहू होइल ही नहीं के जे कि उनकरा सामने बैठ सको। आ सब केहू जानता कि जब उनकर आधी आवेला तो सब केहू के उजाड़ के रख देला जगह। अच्छा जैसे कि ए बार शुरुआती भैया देख रहल बानी रहुआ कि शुरुआती लागल बा, देवी गीत के शुरू भी हो रहल बा। 15 तारीख से दुर्गा पूजा भी बा। तो जब लोग मतलब वो टाइप के गाना के जब इतना आशीर्वाद मिलता तो देवी गीत आई तो भैया का है भैया देवी गीत के बारे में तो बात मत करी ना, तो हिंकरा लोग कहीं है ने दर्द होखे लगी। देखिए पवन सिंह के देखिए पावर स्टार पवन सिंह के ई गाना जब पहले आई रहे वन पियवा के चरित्र बा तो वो बहुत बड़ा ब्लास्ट गाना रहे। आ वो बड़ा इतना सोशल मीडिया पर तबाही ना रहे। जौना बेरा ई गाना आई रहे आई हो दादा कैसन पियवा के चरित्र बा, बहुत रेल के बाजल आ लगातार कई साल ले बाजल, ठीक बा। ओकरा बाद ई 2 आइल बा। 2 के रउआ सब इतना प्यार दुलार दे रहल बानी, माने ओकरो ले धमाकेदार बावे 2 जेना उ रहे ओकरो ले धमाकेदार बा। आ एगो बात तनी हम बता दी, बड़ा माने ई पवन सिंह के की टारगेट कइल कि पवन सिंह जैसन के माने बाप तो बाप होता है उनकरा के दिखा के बाबू सबसे पहले रिकॉर्ड चेक कर लियसन कि के कैसन बावे। आ ई हर बार साबित करे के जरूरत ना पड़े, लेकिन ये कोकवाले। अच्छा एगो औरी बात बताई, इनकर धुरंधर भैया के हमरा 2 आवेला, कोनो गाना के 2 चाहे कोनो फिल्म के 2 इतना ना भोकस आवेला कि का बताई। एगो बात बताई, सबसे ज्यादा पैसा गाना से ज्यादा पैसा लागत हुई फिल्म में। अब जब धुरंधर भैया के 2 फिल्म आवेला कोनो 2 तो ओकर देखे नहीं कि माने उहे कांसेप्ट उठा के नचा पचा के बना देला लोग। रउआ के बता दी कि हमरा गाना के का हाल होई, गाना के का हाल होई, गाना के केहू पूछबे ना करी। हमरा धुरंधर भैया के वो फिल्म आइरला लाडला 2 जौना के एक के दिन में हॉल वाला निकाल के कीचड़ में फेंक दलस एक के दिन में। तब बता दी कि पावर स्टार पवन सिंह ही कर सकेले ऐसा काम। तब भाई पावर स्टार पवन सिंह के जितना फैंस बाड़े पागल फैंस, ई सब के पागल फैंस ही कहल पावर फैंस। माने पावर फैंस या पागल ना होला जे प्यार में पागल बानी, वैसा पावर स्टार पवन सिंह के गाना के पीछे पूरा फैंस जौन बड़े पागल रहेले। अब गर्दा उड़ा दिला बड़ा लो भाई, पूरा एकदम माने 1 नंबर पर ट्रेंड कर रहा बा। म्यूजिक सेक्शन में भी 1 नंबर पर ट्रेंड करे के चाहिए। आशीर्वाद प्यार दुलार बन रहा है। अब फिर एकदम पोस्टर आवे वाला बा, पावर स्टार पवन सिंह के तरफ से पोस्टर जारी होके वाला बा, ठीक बा। एगो हउ ना चोरैले रही तो उहे एगो रहबे करे। हां तरौआ सब एकदम प्यार दुलार दी, आशीर्वाद दी। अभी दू गो देवी गीत शूट हो गइल बा। आ हेंग आ बिजी शेड्यूल में आई गाना गा के शूट कइल। आ गोरखपुर में लगातार पावर स्टार पवन सिंह के फिल्म शूट हो रहा बा। आ उनमें के क्लिप भी वायरल होता तो हमने के टाइम नहीं के मिल पाओ जे क्लिप पर भी वीडियो बने के चाहिए, लेकिन बनी हई जब खत्म हुई तो पर बनी। आ एगो और बात बता दी कि अभी जौन दोनों जना का हमरा धुरंधर भैया के पावर स्टार पवन सिंह के दोनों जना के जौन टेलर आइल बा, एहू पे एगो वीडियो हमने के बनाएम सर। फाइनली एगो सबसे बड़का एथी बा कि पावर स्टार पवन सिंह के हर हर गंगे के जौन टेलर बा ओकर साथे तनी से जियाती कर लेल बा। ओकरा बारे में कुछ देर में वीडियो बनावत हन, तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के जरूर दबा लियो। अबे कुछ देर में आवे वाला बानी। नमस्कार।